उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ले जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री भूपेश बघेल आज रायपुर शहर म 132 करोड़ अउ 42 लाख रुपया के नवा नवा कारज के सौगात दिन हवे। मुख्यमंत्री भूपेश बघेल आज शाम रायपुर में 132 करोड़ रुपए के अलग-अलग विकास कार्य के लोकार्पण करिन। ए बेरा म मुख्यमंत्री ह जयस्तंभ चौक म शहीद वीर नारायण सिंह के प्रतिमा के अनावरण घलो करिन। संगे संग रायपुर शहर में जमीन के नीचे बिजली के तार बिछाए वाले योजना बर 102 करोड़ रुपए के लागत से जोन काम कराए जात हे, ओकरो शिलान्यास करिन। मुख्यमंत्री ह मठपुरैना में नवा विद्युत के सब स्टेशन के लोकार्पण करिन। संगे संग धोबी रजक समाज बर शहर के नदिया तालाब म अलग से रजक गुड़ी बनाए गे हे, ओकरो उद्घाटन करिन। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि रायपुर ला राजधानी के अनुसार विकसित करे बर अंडरग्राउंड वायर लगाना बहुत जरूरी रहिस हे। एकरे सेती पूरा शहर में अलग से अभी खुदाई करके व्यवस्था करे जात हे कि पूरा बिजली के खंभा के तार ला जमीन के नीचे बिछाए जाए। मुख्यमंत्री ह 12 करोड़ रुपए के लागत से शहर के अलग-अलग उद्यान और बगीचा और तालाब के मरम्मत के काम के भी लोकार्पण करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। 15 अगस्त स्वाधीनता दिवस ले पहिली आज दंतेवाड़ा जिला म चार झन नक्सली मन करिन आत्मसमर्पण। 15 अगस्त के होने वाला स्वाधीनता दिवस कार्यक्रम के पहिली दंतेवाड़ा म एक इनामी समेत चार नक्सली मन आज आत्मसमर्पण कर दिन हे। ए विषय म दंतेवाड़ा के पुलिस अधीक्षक गौरव राय ह बताइन कि जिला में लोन वर्राटू यानी घर वापसी के अभियान चलाए जात हे। इही अभियान ले प्रभावित होकर के नक्सली मन लगातार आत्मसमर्पण करत जात हें और समाज के मुख्य धारा म शामिल होवत जात हें। अइसने कटेकल्याण के चार नक्सली मन आज पुलिस अधीक्षक कार्यालय म आके आत्मसमर्पण करिन और समाज के मुख्य धारा म शामिल होके शांतिपूर्ण जीवन जिए के संकल्प लीन। पुलिस अधीक्षक ह बताइन कि ये नक्सली मन ला समाज के मुख्य धारा में शामिल करे के संगे संग राज्य सरकार के पुनर्वास नीति के तहत सुरक्षा बर 10-10 हजार रुपए के राशि प्रदान करे गे हे। संगे संग एमन के भविष्य के जीवन के भी व्यवस्था करे गे हे। दिनांक 9 अगस्त 2023 को जिला दंतेवाड़ा से पुलिस बल नक्सलियों के धरपकड़ हेतु जिला मुख्यालय से रवाना किया गया था, जो कि गश्त सर्चिंग के दौरान ग्राम कोहकाबेड़ा एवं कुएं की जंगल पहाड़ी में नक्सलियों द्वारा डंप किया गया सामग्री, जिसमें पैरा बम, कैलकुलेटर, उनके द्वारा डंप की गई कुछ यूज की जाने वाली दवाइयाँ, इसके अतिरिक्त नक्सल पत्रिकाओं सहित नक्सल साहित्य मिले हैं। वापसी के दौरान पुलिस टीम को गश्त सर्चिंग के दौरान ग्राम कोसलनार गोड़ियापारा और ग्राम मंगनार गट्टापारा में तीन नवनिर्मित नक्सल स्मारक मिले, जो कि अभी हाल ही में शहीद सप्ताह जो माओवादियों द्वारा मनाया जाता है 28 जुलाई से 3 अगस्त के बीच, उस दौरान बनाया गया था, उसे हमारी पुलिस टीम द्वारा ध्वस्त किया गया है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बिलासपुर के घासीदास यूनिवर्सिटी म छात्र मन के धार्मिक ग्रुप बनाए ले बढ़िस विवाद, कुलपति ह दीन जांच के आदेश। बिलासपुर के गुरु घासीदास केंद्रीय विश्वविद्यालय म the Kerala story जैसे एक विशेष समुदाय के लोगन मन ला जोड़े के मामला सामने आए हे। ये मामला में विश्वविद्यालय के छात्र मन के कहना है कि इंटरनेट और सोशल मीडिया के माध्यम से मुस्लिम स्टूडेंट फेडरेशन डहार ले छात्र छात्रा मन ला जोड़े के अपील करे जात हे। संगे संग ए दल ला एक राजनीतिक दल बता के एकर प्रचार प्रसार भी करे जात हे। छत्तीसगढ़ का एकमात्र केंद्रीय विश्वविद्यालय है, जैसा आप सभी को ज्ञात है, गुरु घासीदास केंद्रीय विश्वविद्यालय, जो कि उच्च शिक्षा का गुरुकुल है। वर्तमान में जो स्थिति उत्पन्न हो रही है, ये सीधा सीधा प्रशासन के मुंह पे तमाचा है कि पर्टिकुलर एक विश्वविद्यालय का, जो कि एक केंद्रीय विश्वविद्यालय है, एकमात्र केंद्रीय विश्वविद्यालय है, वहाँ का सौहार्द बिगाड़ने के लिए जो भी गुटों द्वारा ये चीज़, प्रणाली है, जो भी सामने लाई जा रही है, जो कि जिनका आइडियोलॉजी पाकिस्तान नेशनलिज्म का है, वो तुरंत प्रशासन को संज्ञान में लेते हुए उनके ऊपर कार्रवाई करनी चाहिए। ये सीधा सीधा विश्वविद्यालय के ऊपर तमाचा, विश्वविद्यालय प्रशासन के ऊपर तमाचा है। विश्वविद्यालय द्वारा जो चीज़ जारी गई है, उनके द्वारा ये कहा गया है कि अभी कार्रवाई की जा रही है। चूँकि कार्रवाई बड़ी होनी चाहिए, क्योंकि किसी भी तौर पे विश्वविद्यालय का सौहार्द नहीं बिगड़ना चाहिए और विश्वविद्यालय एक धर्मनिरपेक्ष विश्वविद्यालय है, तो उसका सौहार्द वैसे ही बना रहना चाहिए। ये उच्च शिक्षा का गुरुकुल है, इसे शांतिप्रिय माहौल पसंद है, तो उसी माहौल पे विश्वविद्यालय को होना चाहिए। पिछले कुछ दिनों से हमें अंदेशा हो रहा था, जैसे कि अभी एडमिशन का समय चल रहा है, तो उसमें इनके द्वारा हेल्प डेस्क बनाया गया था, जिसमें से अलग-अलग विभागों से बच्चों को मैनिपुलेट करके उसमें जोड़ा जा रहा है। तो निश्चित रूप से विश्वविद्यालय में इस तरह की घटनाएं होना बहुत ही दुखद है और वह दुर्भाग्यपूर्ण है। इसलिए हम चाहते हैं कि विश्वविद्यालय प्रशासन जल्द से जल्द स्ट्रिक्ट एक्शन ले, जिससे कि इन सारी गतिविधियां समाप्त हो सकें, क्योंकि ये सारी जो गतिविधियां हैं, विश्वविद्यालय का माहौल को प्रदूषित कर देगी और यहाँ दूर दूर से बच्चे पढ़ाई करने के लिए आते हैं, तो उनके लिए भी ये माहौल सही नहीं होगा। तो हम सिर्फ यह चाहते हैं कि जल्द से जल्द इन सारी एक्टिविटीज़ के लिए स्ट्रिक्ट एक्शन लिया जाए, जिससे कि इसे जल्द से जल्द समाप्त किया जा सके। देखिए, बहुत ज़्यादा गलत है किसी भी बच्चों को, एक तरीके से हम देखें तो जो केरला स्टोरी में हमको देखने को मिला, उसी तरह का जीजीयू में भी करने की कोशिश की जा रही है। तो हमें जल्द से जल्द इन सारी चीज़ों को समाप्त करना ही बहुत इम्पॉर्टेंट है, क्योंकि हम सभी को पता है कि इसके साइड इफ़ेक्ट कितने ज़्यादा भयावह हो सकते हैं। तो उससे पहले कि ये उस तरह का मोड़ ले, उससे पहले इसे समाप्त करना ही बेटर होगा। दूसर कोति, ये मामला के उजागर होए के बाद विश्वविद्यालय प्रशासन ह एकर जांच करे बर तैयार हो गे हे। विश्वविद्यालय के कुलपति प्रोफेसर आलोक कुमार चक्रवाल ह बताइन कि चूंकि ये ग्रुप में कुछ विश्वविद्यालय का दूसरे स्टाफ ला भी जोड़े गे हे, एखर सेती ये मामला के जांच करना जरूरी हे। 2 दिन पहले मेरे संज्ञान में इंस्टाग्राम पर एक एमएसएफ नाम के ग्रुप की एक्टिविटीज़ की बात संज्ञान में आई। समाज के कुछ जागरूक मित्रों ने मेरा ध्यान इस तरफ आकर्षित किया। रात को करीब 10:30 बजे परसों, यानी कि 9 तारीख को रात को 10:30 बजे मुझे इसका संज्ञान मिला। जैसे ही मेरे संज्ञान में ये बात आई, तुरंत हमने पूरे अपने प्रशासनिक अमले को मैंने सक्रिय कर दिया। सबसे पहले तो हमने अपने कुलसचिव जी से बात की और तुरंत हमने सारे डीन्स की एक कमेटी बना दी और डीन्स ने इस चीज़ का बड़ी गंभीरता से अनुपालन किया और उन्होंने पूरी सभी विश्वविद्यालय के विभागों में तुरंत अपने हेड्स को सक्रिय कर दिया है और जिन विद्यार्थियों का नाम उस हेल्प डेस्क पे दिखाई दे रहा है, उन सारे विद्यार्थियों के साथ पूछताछ की जा रही है कि बात की सच्चाई क्या है। इसकी पूरी इन्वेस्टिगेशन हो रही है। विश्वविद्यालय के लोगो या किसी भी छायाचित्र का विश्वविद्यालय के बिना अनुमति के कोई भी संगठन या समूह उपयोग नहीं कर सकता है। तो इसके बारे में हम प्रशासनिक एवं लीगल एक्शन क्या-क्या हो सकते हैं, इस पर बड़ी गंभीरता से हम काम कर रहे हैं। ये विश्वविद्यालय पूरी तरह सौहार्द और समभाव की भावना से चलने वाला विश्वविद्यालय है, इसलिए इस विश्वविद्यालय में ऐसी किसी भी प्रकार की एक्टिविटीज़ को कभी भी सहन नहीं किया जा सकता है और अगर कोई भी इसमें इन्वॉल्व पाया जाता है तो उसके सामने सख्त से सख्त कार्रवाई की जाएगी। केरला स्टोरी जैसे मामला के बिलासपुर के विश्वविद्यालय में सामने आए के बाद प्रदेश के दूसर विश्वविद्यालय या छात्र संगठन अउ राजनीतिक दल मन भी सक्रिय हो गए हैं, जेमन के कहना है कि छात्र मन ला एक धर्म विशेष से जोड़े बर ऐसे कोनो अभियान की अनुमति नहीं दिए जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दंतेवाड़ा जिला म मोर माटी मोर देश अभियान के तहत निकाले गइस तिरंगा रैली। आजादी के अमृत महोत्सव के उपलक्ष्य म आज दंतेवाड़ा म मेरी माटी मेरा देश अभियान के तहत तिरंगा रैली निकाले गिस। एमा केंद्रीय रिजर्व पुलिस बल के जवान मन 75 मोटरसाइकिल म सवार होके दंतेवाड़ा ले गीदम तक के मुख्य मार्ग के दौरा करिन। उहां लोगन मन ले मिल के शहीद जवान मन के सुरता कराइन। ए संबंध में सीआरपीएफ के कमांडेंट सुरेंद्र सिंह ह बताइन कि देश के आजादी के 77वां वर्षगांठ के मौका म मेरी माटी मेरा देश अभियान चलाए जात हे। एमा पाछू 77 साल में जतका भी पुलिस अउ सुरक्षा बल के जवान मन देश बर अपन प्राण के न्यौछावर करे हें, ओमन के सुरता करे जात हे। उनकर कहना रहिसे कि छत्तीसगढ़ म घलो नक्सल प्रभावित बस्तर क्षेत्र म सीआरपीएफ के जवान मन लगातार जंगल के अंदर में जा जा करके नक्सली मन के हौसला ला ठंडा करिन हे अउ कतकोन जगह म बारूदी विस्फोट ला निष्क्रिय करे हे। पाछू 5 बछर म करीब 500 से ज्यादा विस्फोटक बरामद करके एमन मन कतकोन हिंसक घटना ला समाप्त करे में सफल होए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कोंडागांव म नकली वर्मी कंपोस्ट खाद बनाए अउ बेचे के मामला ले लेके भारतीय जनता पार्टी के किसान मोर्चा करिन धरना प्रदर्शन। प्रदेश के गोठान मन ले नकली वर्मी कंपोस्ट बना के किसान मन ला बेचे के विरोध म भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन कोंडागांव म जिला कलेक्टर मुख्यालय के सामने में धरना प्रदर्शन करिन। प्रदर्शनकारी मन ला संबोधित करत भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष लता उसेंडी ह किहिन कि प्रदेश में जब ले कांग्रेस के सरकार आए हे, तब ले किसान मन ला ठगे के कोशिश करे जात हे। इहां तक कि वर्मी कंपोस्ट के नाम में घलो खराब खाद किसान मन ल बेचे जात हे। छत्तीसगढ़ में वर्मी कंपोस्ट खाद का निर्माण स्व सहायता समूह के द्वारा कराया जा रहा है और समूहों को छला जा रहा है। समूह के साथ साथ सबसे बड़ा छलने का काम, ठगने का काम हो रहा है तो छत्तीसगढ़ के किसानों के साथ हो रहा है। पूरे छत्तीसगढ़ में सरकार का ये निर्देश है कि प्रति एकड़ में एक बोरा यूरिया, एक बोरा डीएपी के साथ अनिवार्य तौर पे तीन बोरा वर्मी कंपोस्ट किसान को लेके जाना पड़ेगा। ये दबाव सोसाइटियों में दिया गया है और वर्मी कंपोस्ट का हालत इतना खराब है कि लोग लेकर जा रहे हैं और जहां उसका छिड़काव कर रहे हैं वहां पे खरपतवार उग रहा है, तो फसल नष्ट हो रहा है, खराब हो रहा है। लेकिन सरकार का दबाव इतना ज्यादा है कि अगर वर्मी कंपोस्ट किसान नहीं ले जाता है तो उसे यूरिया और डीएपी भी नहीं दिया जा रहा है और समूह के लोग भी परेशान हैं। और खाद, अगर गोबर खरीदी सही प्रॉपरली आंकड़े नहीं दिखाते तो सचिवों को सस्पेंड किया जा रहा है। इस तरह का अत्याचारपूर्ण सरकार छत्तीसगढ़ में चल रही है, उसके विरोध में छत्तीसगढ़ में किसान मोर्चा के द्वारा प्रत्येक जिले में ये प्रतिबद्धता खत्म किया जाए। किसान को जो आवश्यकता है यूरिया और डीएपी ले, वर्मी कंपोस्ट का जो फर्जीवाड़ा छत्तीसगढ़ में चल रहा है, उसके विरोध में आंदोलन और धरना प्रदर्शन का कार्यक्रम पूरे छत्तीसगढ़ में चलाया जाए। उहें, बस्तर के पूर्व सांसद दिनेश कश्यप ह किहिन कि किसान मन ल नकली खाद बेच के ओमन के फसल ल भी नुकसान पहुंचाए जात हे, उहें किसान मन के पइसा के नुकसान घलो करे जात हे। भाजपा ह ए मुद्दा ल आगू जाके जरूर उठाही अउ विधानसभा चुनाव में जनता ल ए मामले में सचेत करे के कोशिश करही। ए बेरा म पुलिस अउ प्रदर्शनकारी मन के बीच में हल्का झूमा झटकी घलो होइस हे। एखर बाद भाजपा कार्यकर्ता मन जिला प्रशासन ल ज्ञापन घलो सौंपिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। लखनपुर म भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन चलावत हावे मतदाता जागरूकता अभियान। लखनपुर के अलग-अलग वार्ड म नवा मतदाता मन ला जागरूक बनाए बर भारतीय जनता पार्टी के जिलाध्यक्ष ललन प्रताप सिंह, मंडल अध्यक्ष दिनेश साहू और भाजयुमो के जिलाध्यक्ष विश्व विजय सिंह तोमर के मार्गदर्शन में जागरूकता कार्यक्रम चलाए जात हे। एमे पाछू दिन म नवा मतदाता मन ला जोड़े बर एक विशेष रूप से कार्यक्रम चलाए गिस। 2 अगस्त से 31 अगस्त तक चलने वाला ए मतदाता जागरूकता कार्यक्रम में नवा मतदाता मन ला वोट डाले बर प्रेरित करे जात हे। भाजपा के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन मतदाता मन से कहत हें कि भाजपा के 15 साल के कार्यकाल में अउ केंद्र म नरेंद्र मोदी के नेतृत्व में एनडीए के 9 साल के कामकाज में हर वर्ग के कल्याण बर जउन योजना चलाए गे हे, ओखर विषय में भी जानकारी लोगन मन ला होना चाही। भाजपा के पदाधिकारी मन किहिन कि 9 साल की एनडीए सरकार के कार्यकाल में जो भी योजना चलाए गे हे, ओमा हर वर्ग के कल्याण बर कोनो न कोनो किस्म की योजना शामिल हे। मतदाता मन ला यहू कहे गिस कि लोकतंत्र ला मजबूत बनाए बर ओमन ला मतदान के अधिकार के प्रयोग करना जरूरी हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जगदलपुर म मसीह समाज के लोगन मन निकालिस हावे मणिपुर के घटना ल लेके विरोध रैली। बस्तर संभाग के मसीही समाज के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन आज जगदलपुर म पाछू दिन म होए मणिपुर के घटना के विरोध में मोमबत्ती जला के रैली निकालिन और केंद्र सरकार से मांग करिन कि मणिपुर में जो भी घटना सामाजिक सद्भाव ला खराब करे बर होवत हे, ओमे दोषी व्यक्ति मन के खिलाफ कड़ा से कड़ा कार्रवाई करना चाही। ये मामला में मसीह समाज के अध्यक्ष सुदेश जैकब अउ पदाधिकारी कमलनाथ के कहना रहिस हे कि मणिपुर ला हमेशा से ही निशाना बनाए जाथे, काबर कि वो एक सीमावर्ती राज्य हे। उहाँ दूसर देश के भी प्रभाव काफी कुछ देखे बर मिलथे, जेमा चीन अउ बर्मा जैसे देश के कार्यकर्ता मन के काम धाम भी शामिल हे। जो आज हम लोग संभाग लेवल से ये कैंडल लाइट निकलाए हैं मणिपुर में शांति बहाली के लिए, जो मानवता के ऊपर बर्बरता हो रहा है उसको बंद करने के लिए ये कैंडल लाइट का मार्च किया गया है। इससे हम आगे संदेश देना चाहते हैं, प्रधानमंत्री को, राष्ट्रपति को ज्ञापन देना चाहते हैं कि पूरे देश में शांति बहाली हो और मसीहियों पर और किसी भी मानवता के ऊपर में ऐसी बर्बरता बर्दाश्त नहीं की जाएगी। कैंडल रैली में हम ये संदेश देना चाहते हैं कि हमारे जो भारत देश में मणिपुर में इस समय विभिन्न प्रकार का अत्याचार, मारपीट, अशांति जो फैला हुआ है, हम इस कैंडल रैली के माध्यम से हम भारत में, मणिपुर में शांति व्यवस्था लागू होने की अपील करते हैं और मणिपुर में जो भी कारण से आज अशांति और कुरीति, मारपीट, झगड़ा, लड़ाई चल रहा है और हम भारत सरकार से आग्रह करते हैं, निवेदन करते हैं कि मणिपुर में शांति व्यवस्था बहाल करके हमारे मणिपुर को फिर से एक बार प्रेम और शांति के साथ जीने के लिए रास्ता, मार्ग तैयार होने के लिए हम भारत सरकार से निवेदन करते हैं। मसीही समाज के पदाधिकारी मन के कहना रहिस हे कि सीमावर्ती राज्य में केंद्र सरकार ला सुरक्षा बढ़ाए बर कुछ विशेष उपाय करना चाहिए, जेखर से पड़ोसी देश के धर्म के संबंधित लोगन मन इहां आके यहाँ के माहौल ला खराब झन कर सकें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। छत्तीसगढ़ विद्या मितानिन शिक्षक संघ के आंदोलन आज भी जारी हावे। सदस्य मन ह अर्धनग्न होके करत हावे प्रदर्शन। छत्तीसगढ़ विद्या मितान शिक्षक संघ डहार ले आज भी अपन आंदोलन जारी रखे गिस। विद्या मितान शिक्षक संघ के पदाधिकारी मन के कहना हे कि उनखर मांग ऊपर सरकार डहार ले कोनो किसम के कदम नइ उठाए जात हे। पाछू 4.5 साल म राज्य सरकार के शिक्षा विभाग डहार ले कतकोन घांव वादा करे गिस, फेर वादा ला पूरा नइ करे गे हे। इही बात से आक्रोशित होकर के आज दोपहर बाद विद्या मितान संघ के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन अर्धनग्न होकर के प्रदर्शन करिन अउ सरकार के खिलाफ नारेबाजी करिन। विद्या मितान संघ जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। हमको नियमित करना होगा। करना होगा, करना होगा। हमको नियमित करना होगा। करना होगा, करना होगा। धोखाधड़ी नहीं चलेगा। नहीं चलेगा, नहीं चलेगा। धोखाधड़ी नहीं चलेगा। नहीं चलेगा, नहीं चलेगा। घोषणा पत्र का वादा पूरा करना होगा। करना होगा, करना होगा। घोषणा पत्र का वादा पूरा करना होगा। करना होगा, करना होगा। घोषणा पत्र का वादा पूरा करना होगा। करना होगा, करना होगा। हमको नियमित करना होगा। करना होगा, करना होगा। हमको नियमित करना होगा। करना होगा, करना होगा। विद्या मितान संघ के अध्यक्ष पदाधिकारी मन के कहना हे कि उनखर कामकाज भी शिक्षक मन के कामकाज के बराबर हवे। एखर बाद भी वेतन अउ भत्ता में ओमन ला कमती सुविधा मिलत हे। इही बात के ऊपर राज्य सरकार ला ध्यान दे के कोनो न कोनो किसम के कार्रवाई जल्दी से जल्दी करना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। छत्तीसगढ़िया फिल्मी कलाकार मन के हित म बनाए गए छत्तीसगढ़ी फिल्म कलाकार एसोसिएशन, येकर सक्रियता ला बढ़ा के, ताकि फिल्मी कलाकार मन के ऊपर कोनो भी प्रकार के अत्याचार या विरोध में प्रदर्शन कर सके या ओकर हक ला वाजिब दिला सके। एकर अध्यक्ष दिलीप षड़ंगी ह पत्रकार वार्ता लेके सब ला जानकारी दीन हवे। छत्तीसगढ़ के फिल्म कलाकार मन के संरक्षण बर छत्तीसगढ़ फिल्म एसोसिएशन ला दोबारा जीवित करे गे हे। एमा भारती वर्मा, अनिकृति चौहान अउ ज्योत्सना मन ला ट्रस्टी बनाए गे हे। ए विषय म एसोसिएशन के अध्यक्ष अउ जाने माने लोक गायक दिलीप षड़ंगी ह आज पत्रकार वार्ता म बताइन कि छत्तीसगढ़ के स्पॉट बॉय से लेकर के बड़े कलाकार मन तक के हित अउ उनके अधिकार के रक्षा करे बर ए संगठन ला दोबारा जीवित करे गे हे। छत्तीसगढ़ फिल्म एसोसिएशन जो रजिस्टर्ड है दिल्ली से, और ये फिल्म एसोसिएशन कलाकारों के शोषण के खिलाफ काम करेगी, कलाकारों के हक के लिए काम करेगी। और हमारे एसोसिएशन में आज तीन लोग और जुड़े हैं ट्रस्टी, हमारे ट्रस्टी के रूप में भारती वर्मा जी, अनिकृति चौहान जी और ज्योत्सना ताम्रकार जी। और ये सब मिलके, हम सब मिलके कलाकारों के शोषण के खिलाफ ये करेंगे। और इस संबंध में हम आदरणीय हमारे छत्तीसगढ़ के महान प्रोड्यूसर डायरेक्टर मनोज वर्मा जी, सतीश जैन जी, छोटेलाल साहू जी, संतोष कुर्रे जी, जितने भी हमारे बड़े प्रोड्यूसर डायरेक्टर हैं, उनसे हम मिलेंगे और उनको भी अपने इस संस्था में शामिल करने के लिए आमंत्रित करेंगे। हमन जतेक भी आर्टिस्ट हे छत्तीसगढ़ के, चाहे वो स्पॉट बॉय हो, चाहे लाइट मैन हो, चाहे मेकअप मैन हो, ओखर मन बर काम करे के कोशिश करबो, पूरा पूरा ओमन ला सपोर्ट करबो, काबर कि छत्तीसगढ़ी इंडस्ट्री अभी अभी बने हे, तो हमन ला थोड़ा सा स्ट्रगल करे बर पड़थे। जैसे महूँ एक्ट्रेस हों, तो महूँ ला बहुत बार फेस करे बर पड़िस पेमेंट को लेके, टाइमिंग वगैरह ला लेके। तो तब मोला समझ में आइस कि एक स्ट्रॉन्ग टीम होना, हमर खुद के एक टीम होना बहुत ज़रूरी है, जेकर से हम एक दूसर के सपोर्ट कर सकन, कभी भी कोनो ला कोनो भी प्रॉब्लम आए तो। तो हमन चाहतन कि आप मन ज़्यादा से ज़्यादा हमर एसोसिएशन संग जुड़व, आप मन ला आमंत्रित करथन, ताकि कोनो ला कोनो तकलीफ मत फेस करे बर पड़े यहाँ काम करे म। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। पेंड्रा मरवाही जिला के दोरजा गांव म एक अद्भुत घटना घटे हावे, जेन ह हृदय विदारक हावे। एक 5 साल के लइका ला मधुमक्खी ह काटे हे, जेकर ले लइका के होगे हावे मौत। पेंड्रा मरवाही जिला के दौरजा गांव म एक आंगनबाड़ी केंद्र म मधुमक्खी के हमला करे ले 5 साल के लइका के मृत्यु हो गिस। बताय गे हे कि आंगनबाड़ी के सामने में लइका ह दूसर लइका मन के संग में खेलत रिहिस हे, तभी अचानक मधुमक्खी मन ओखर ऊपर हमला कर दिन। एखर से घबरा के बच्चा ह गिर गिस। आंगनबाड़ी के दूसर मन ओला देखिन, लेकिन फिर मदद करे के स्थिति में नइ रहिन। लइका के मां ला जइसने घटना के पता चलिस, ओह तुरंत दौड़ के लइका ला मधुमक्खी के हमला से बचाए के कोशिश करिस, लेकिन अस्पताल ले जावत खानी ओखर मौत होगे। लइका के मां ह बताइस कि मधुमक्खी के हमला ले लइका के जगह-जगह डंक के सेती पूरा शरीर में जहर फैल गे रहिस हे। आंगनबाड़ी खुला रहिस, खाना उना खात रहिन, इहाँ आत रहिन खेले कूदे में। ओकर बाद खेलत खेलत भाई पाइप में आके मतलब फंस गए लड़का। कोई मदद करे ती ना, कोई कूदे ही नहीं, है ना। मोर लइका ला बचाए रहतिन तो बांच जाए रहत मोर लड़का। जब एक झन लड़का बांच सकता तो मोर लड़का ना बांच सकतिस? चिल्लाए के संती कम से कम गांव गोहर चिल्लाए, मोर घर नजदीक में रही, कम से कम चिल्लाए के संती मोर लड़का ला जाए के कूद के बचाए रहतिन तो बांच जाए रहतिस मोर लड़का। सब चिल्लाते रहिन मगर नहीं कूदिन कोई। एक ठो काट दिया तो किनारे, मैडम को काटा तो किनारे, मतलब जाएंगे तो फिर दोबारा काटे करके। जब काटिस तो दादा साड़ी में या कुछ भी में लपेट के ला सकतिन मोर लड़का ला, बांच सकतिस तो नहीं बचाइन, नहीं, कोई भी नहीं भाई। मैडम निकले रहिस बाहर, हाँ। हम अपन आँखी से खुद देखे हन, बाहर निकले रहिस। लड़का तड़पते तड़पते पूरा एकदम गेथले जाए वो लड़का ला, हाँ। लेकिन कोई भी नहीं छोड़ाइन, इतना फड़फड़ाते रह गए वो लड़का। हाँ। फिर एकर मम्मी कूदिस हे तब जाके बचाइस हे। मैडम तो बस यहीं खड़े रहिस हे भाई, हम अपन आँखी में खुद देखे हैं। अरे इतना बहुत सारा रहा भाई, गिनते गिनते थक जाएंगे। खिड़की है वहाँ से। आंगनबाड़ी के अंदर हाँ, से, वही छत्ता है। हाँ, वही है। वहीं से आता। अपने नानी के यहाँ आया है। हाँ। वो पता नहीं कहाँ से खेलते आया और ये यहाँ पे मधुमक्खी के, पता नहीं काट रहा था वो। मैं, रोने की आवाज़ आई, अंदर थे हम लोग, एक हितग्राही आई तो वो बोली कि दीदी रेडी टू ईट चाहिए। तो मैं बोली अभी संचालन नहीं कर रही थी यहाँ, घर में कर रही थी, खुद जानते हो आप लोग, तो वहीं है, वहीं दूंगी। तो यहाँ रोने की आवाज़ आई, दौड़ते वहाँ से एकदम से आए, सोची कि पाइप से गिर गया होगा नीचे। तो अब एकदम से देखे अचानक तो वहाँ पे मधुमक्खी पूरा ऊपर फैल रहा था। इतना चिल्लाए, इतना चिल्लाए, दोनों दौड़े उनके, मतलब चिल्ला रहे थे यहीं पास से। एक बच्चा यहाँ पर था, ये वाला पाइप में, तो वो बच्चा को बुला के मैं तुरंत खींच के ले गई। उसके बाद जो उड़ रहा था वो मेरे सिर पे पूरा चिपक गया। वो लड़का को लेके अंदर, वो हितग्राही अंदर घुस गई, वो दरी के ऊपर चिपक गई, दोनों छिप गए। मैं उधर दौड़ते चली गई, पूरा चिल्लाई सबको कि दौड़ो दौड़ो, बच्चे इतना ज़्यादा था कि मैं वहाँ तक नहीं पहुँच पाई। मतलब बुला रही थी कि सबको बचाओ, बच्चे को बचाओ, पूरा मधुमक्खी चिपक गया है। तो उसके मौसिया दौड़े, वो कथरी बोलते हैं उसको लेके, वो हिम्मत नहीं किया। फिर उसकी मम्मी पूरा दौड़ के और पकड़ के ले गई। आंगनबाड़ी केंद्र म मधुमक्खी के छत्ता बने के बाद भी ओला हटाए के कोनो इंतजाम नहीं करे ले आंगनबाड़ी केंद्र के लापरवाही उजागर होए हे। ए विषय म लइका के मां ह जल्दी ही शिकायत करे के भी बात कहत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। खरोरा के विद्यालय म मनाए गिस अंतर्राष्ट्रीय युवा दिवस। छात्र मन अपन रोजगार अउ भविष्य के लीन संकल्प। खरोरा के भरत देवांगन हिंदी अंग्रेजी माध्यम विद्यालय म आज अंतर्राष्ट्रीय युवा दिवस के कार्यक्रम होइस। ए बेरा म युवा मन अपन भविष्य अउ रोजगार ल लेकर के संकल्प करिन। कार्यक्रम में छात्र मन ल संबोधित करत प्राचार्य रजनी मिंज ह किहिन कि युवा मन के संकल्प अउ ऊर्जा ले देश के प्रगति निश्चित रूप से हो सकत हे। उहें, उपप्राचार्य हरीश देवांगन ह किहिन कि युवा मन के जोश अउ ऊर्जा से ही कोनो भी समाज अउ देश ह तरक्की कर युवाओं को जागरूक करने के लिए, युवा एक ऐसी शक्ति होती है जो राष्ट्र निर्माण में अपनी अहम भूमिका रहती है, उनकी योगदान रहता है। जो राष्ट्र के जो मुद्दे हैं, जो सामाजिक हैं मुद्दे हैं और विभिन्न जो मुद्दे हैं, उन पर युवाओं की जो सोच है वो बहुत अच्छी रहती है, बहुत ही प्रबल होती है। उन सोच को एक नई दिशा देने का काम है वो आज का युवा करता है। तो इसीलिए सब युवाओं को जोड़ते हुए आज एक मानव श्रृंखला के बनाकर हम युवाओं को आह्वान किए हैं कि वे सतत अपने सृजनात्मक क्षमता का विकास करते हुए राष्ट्र के नवनिर्माण में अपना योगदान दें। ये कार्यक्रम म युवा मन सामूहिक गीत अउ नृत्य प्रस्तुत करिन, संगे संग देशभक्ति गीत के गायन घलो करिन। कार्यक्रम में राष्ट्रीय सेवा योजना के प्रभारी शाहिना परवीन अउ सह प्रभारी योगेंद्र त्रिपाठी मन मानव श्रृंखला बना के युवा मन के एकता अउ संकल्प के प्रदर्शन करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रिहिस हमर प्रमुख सौर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल अब सब्बो के आही बारी, मोबाइल म खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ो अउ आगे बढ़ाओ।